तो संगवारी हो, अगर आप मन ये सोचत हवो कि मैं हा अपन घर ला, अपन पर्सनल बेडरूम ला, अपन ब्यूटी पार्लर ला, अपन सैलून ला कैसे ढंग से सजाऊं, अपन दुकान मन ला कैसे खूबसूरत बनाऊं, ऐसे करके, त मैं आज के वीडियो में आप मन ला बताहूं कि आप मन जो है बहुत ही कम कीमत में एकदम सस्ता जो है आप मन अपन घर द्वार ला सजा सकत हवो। अउ मैं वो बताए बर आप मन करा आ चुके हवो देसी इंटीरियर के दुकान मा। अउ मैं आज आप मन ला घूम घूम के ये बताहूं कि आखिरकार यहाँ पे जो है कतना सुग्घर सुग्घर ढंग से जो है भैया मन के दुकान में सामान मन रखाए हवे। अउ सबले पहली संगवारी हो, आप मन ये देख सकत हवो कि ये बहुत ही अच्छा जो है पैनल मन भैया मन रखे हवे, जो कि बहुत ही सुग्घर दिखत हवे। अउ मस्त मस्त रंग के यहाँ पर देखे बर मिली संगवारी हो, यानी कि अगर आप मन ला कोई अपन दीवाल के हिसाब से अगर आप मन ला कलर लेना है तो आप मन देख सकत हवो कि हर दीवाल के हिसाब ले आप मन के पसंदीदा यहाँ पर जो है पैनल आप मन ला देखे बर मिली, जो कि बहुत ही कम कीमत में हवे। अउ सबले बढ़िया ये लगत हवे यहाँ पर कि मन खुद लगा के दिखाए हवे, त आप मन ला टेंशन लेके जरूरत नहीं है कि लगाए के बाद कैसे दिखी ऐसे करके। अउ अगर आप मन ये पूरा नजर घुमा के देखो तो ये पूरा बहुत सुग्घर ढंग से एमन जो है पूरा सैंपल लगाए हवे। अउ ये आप मन देख सकत हो संगवारी हो, ये पूरा कांच के हवे। एमा झंझट ये नहीं है कि आप मन एला ठोक के या फिर कैसनो चिपकाने करके, स्टिकर लगे रही, ओला पीछे से निकालहू, सीधा चपका दुहू, फिर खूबसूरत हो जाही आपके घर द्वार अउ जतना भी सुंदर कमरा ला सजाना है ता। अउ ये देख सकत हवो संगवारी, बहुत सुग्घर सुग्घर ढंग से जो यहाँ पर डिजाइन के अलग अलग तरीका के सामान भैया मन रखे हवे। अउ ये बहुत सुग्घर सुग्घर मार्बल भी रखे हवे। अउ ये अइसने हवे संगवारी, जेला आप मन ला झंझट के जरूरत ही नहीं, सिर्फ आप मन पीछे ले स्टिकर एकर निकालहू, पतला सा लेयर निकलही, ओकर बाद आप मन कहीं भी जहाँ पे भी आप मन ला सजाना है, चाहे ब्यूटी पार्लर हो, लड़का मन के सैलून हो, अपन बेडरूम हो, या फिर अपन हॉल के जेन जगह रहिथे पूरा, और हर एक जगह ला आप मन खूबसूरत ढंग से सजा सकत हव। अउ वो तरफ अगर आप मन देखहू संगवारी, तो ये वॉलपेपर हवे, अउ ये वॉलपेपर इतना खूबसूरत हवे कि दूर से ही जो है चमचमावत हवे। आप मन ला अगर बढ़िया फोटो शूट कराना है तो आप मन जो है बहुत ही अच्छा ढंग से ये पूरा वॉलपेपर ला खरीद सकत हो। ओकर बाद जो है आप मन सजा सकत हवो। अगर थोड़ा सा चमकदार चाहिए तो चमकीला भी हावे। ऑफिस के लिए अगर चाहिए ना संगवारी, तो सबसे बेस्ट बेस्ट जो है यहाँ पर एकदम म्यूट कलर मन यहाँ पर आप मन देख सकत हो, त आप मन अपन ऑफिस ला भी सजा सकत हो। अउ जेन भगवान ला ज्यादा पसंद करथे, त आप मन देख सकत हो भाई, थोड़ा सा यहाँ पे राधा कृष्णन वाला हवे, फूल वूल वाला हवे, अउ अलग अलग डिजाइन के जो है बहुत ही खूबसूरत खूबसूरत वॉलपेपर जो यहाँ पर भैया मन ह रखे हवे, अउ बहुत ही सस्ता सस्ता दाम में संगवारी हो यहाँ पर आप मन ला मिलने वाला हवे। त जल्दी जल्दी आओ आप मन अउ अपन घर अउ अपन जतना भी चीज ला आप मन ला सजाना हवे, खूबसूरत दिखाना हवे, फोटो शूट कराना हवे, त आप मन पूरा सामान जो है एक ही छत के नीचे यहाँ ले खरीद के जा सकत हो। अउ एकर एड्रेस होने वाला हवे हीरापुर रोड, महुआ बाजार, रायपुर।